तो हनुमान जी के बियाह एगो ना 3 गो भइल बा आ ई सब पढ़बो त जन्म हां पढ़ अजीत हलचल निमन नहीं खा हां हाय फूफा निमन बारन एकरा जरे गाओ किना बाबू हमरा जरे गाओ लो किना बाबू ई सब पढ़ के सीखे के पड़ेला कौन मीडिया वाला का करता कौन व्यास का गाता हम ओकरा फेरे में ना रहिले हम का गाता नहीं उ सुनस ये हिरान पावर हो कोनो के कुछ बोल देब नु कोनो के मजाल नहीं के मंजे मसीहा के बोले के मसीहा देखिए एगो गलती हो गइल बा चंदन चंचल जात के सहनी जी हवे एगो गीत गा देहले का कि नतपतिया नतिया पटना बा देवरा का काथी चटना बा तो ए पर लाखों विवाद हो गइल बा मीडिया वाला मुंह पर माइक भे काहे गए हैं ऐसा गीत काहे गए हैं जी आ यही गीतवा के अगर खेसारी लाल गौले रहते न तो कोनो के ना यही गीतवा अगर खेसारी लाल गा देले रहते तो कोनो के पावर ना रहे बोले कतना जानी स्पार्क की कैसे कि ऐसन ऐसन गीत तू कतना गा देले बारे दिहला दरदिया सैया दोनों तरफ आ रगड़ी ले लेके बरम त काहे ना केहू बोलस खेसारी लाल के ये हनुमान चालीसा गौल में टुनटुन जादू अहिरान देवानंद भैया रामपुर अहिरान 1000 रुपया देले बारे काहे ना बोलो बहुत पहले गले अपन दे दो ना बालाउडर फुटबॉल कोनो के बा खेसारी लाल के बोल देवे के ओकर फाइने में घास के मुआ दे है उनका बोले के जरूरी है ई त हां सहनी जी हम त लोग बोलता उहे हम बोलले रहते त कोनो ना बोल लेकिन बबुआ तोरा जोन मन में सपना बा आज तोर हम पूरे क के जाएब जा आ हम हो गोलू राजा क्या हो के कर नाम धरेला है हम अपने नाम से ऐतिहासिक बने हैं हम पाहुन पाहुन को के व्यास नइखी भई अब एगो देखी दिमाग का लगौले का कहतर की जादव है जतिया ता देखावे लगल कलाकार के जाति होला कलाकार के जात ना होला सुबोध भैया चाहे कमेटी क्षेत्र के लोग जितना तहार इज्जत करी उतना हमरो करी जतिया ता क्यों नहीं होता है कोई छपरा कोई सिवान समझते हैं कोई हिंदू कोई मुसलमान समझते हैं कोई गीता कोई कुरान समझते हैं अरे मंजय एक दिन वो भी हिंदुस्तान था जिसे आज हम पाकिस्तान समझते हैं हम जतिवाद ना कहने कि हम इज्जतिवाद ना कहने भैया कि हम यादव जी हैं ये यादव जी के घर इज्जतिवाद ना कहने हम कहने के देखो गलती अगर छोट लड़का कर देता तो ओकरा के 10 गोरा मारे खातिर तैयार हो जाता लेकिन इहे गलती कोनो सियान कर देता रुपया वाला 50 गो तू सुबेत भैया गलती के कर देवे और रुपया वाला होखे तो लोग डरे ना बोली आ उहे गलती कोनो कमजोर घर के लड़का कर देवे तो देखियो ओकरा के लोग कतना कहता के एकर के गधा पर घुमाओ होय कर हो कर हजारों बात कहता लोग माथा छील ई सब बात कहता ना काहे कैसे कि कमजोर घर के हो इहे बात के हम कहने हैं कि बाबू चंदन चंचल एगो छोट गायक हवे तो सारा मीडिया वाला ओकरा पर फालतू ओकरा माइक के फलना चीना लोग कहता लेकिन इहे गीतिया अगर खेसारी भैया गा देते केहू ना कहे इहे गीतिया पवन सिंह जी गा देते तो कोनो के मजाल बा पवन सिंह के बोल देवे के बासवा धक धांस दीजन बोली तो चिन्हत नहीं तो ई बात के हम कहनी हम जतिवाद ना करी आ तोरा रे बहन छिने बुझाता कि हम जतिवाद सब बहिन चोदे सब बहन चोद पागल है सुबोध भैया कि ना बाबू देखी दुनिया में जैसन करबो ओइसन पाइबो एगो हम ही ऐसन ब्यास हई कि जे जैसन गावेला ओकरे जरे ओसने गाइले तू हमरा के गाड़ी देता रह हम तबे तोरा के गाड़ी देता ना तो हम केहू के गाड़ी ना दिल हम सब केहू के बड़ सब केहू के आदरणीय मान जेकरे के हम अपना से बड़ बा सब केहू के हम पूजनीय छोट के हम आदरणीय माने ले सुकेश बारे हमर छोट भाई बारे जितेंद्र बारे राहुल भैया बड़ भाई बारे हमर ओने बेंजू फिरोज मास्टर बड़ भाई केहू के हम कुछ बोलनी हम ना कैसे कि हम बुझी ले कि केकरा के का बोले अरे हमरा के रोशना पर तुम ना बुझले कि हम के हिंगा गाड़ी दे चलतन आई हमरे तो बगल के 12 झापर बस ना बाबू तनी एक पे आ जा हां हां